कटत दिन एते हको महंगाई कैसे दोनों प्राणी के कटत दिन। घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। खाना पीना के खर्चा उठाइबो हमरा पराजा कराए की। खाना पीना के खर्चा उठाइबो हमरा पराजा कराए की। घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। लादाए पिया सिलाई मशीन। सिलाई मशीन घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। सिखनी नई हर में सीहे वाला काम राजा जी बैठल आई तो दू चार पैसा हो तो आराम राजा जी। हो तो आराम राजा जी। सिखनी नई हर में सीहे वाला काम राजा जी बैठल आई तो दू चार पैसा हो तो आराम राजा जी। कुछ दिन के बाद राजा दूगो से हो जहिबती। कुछ दिन के बाद राजा दूगो से हो जहिबती। घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। लादाए पिया सिलाई मशीन। सिलाई मशीन घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। माना में हरी के बात न कर जी दराजा जी चला साथे बाजार दखरी दराजा जी। दखरी दराजा जी माना में हरी के बात न कर जी दराजा जी चला साथे बाजार दखरी दराजा जी। अहिरा कुंदन अर्जुन देवा देबो रुपया रखी हगिन। आर्यन अभिषेक अर्जुन देवा देबो रुपया रखी हगिन। घर ही में रह के हमहू कमाई बोला दाए पिया सिलाई मशीन। घर ही में रह के हमहू कमाई बोला